जांजगीर जिला म लगभग एक महीना ले ग्राम पंचायत कापन के महिला मन गांव म होवइया शराब बिक्री ल रोके अउ शराब दुकान ल बंद कराए खातिर कई बार कलेक्टर कार्यालय म आवेदन दे चुके हे। बावजूद एखर अभी तक कोनो प्रकार के कार्रवाई नइ होए ले परेशान होके महिला मन फिर से नवा कलेक्टर ले मिले पहुंचिन। ओमन के कहना हे कि एकर ले पहिली जोन कलेक्टर रहिन हे, ओह हमर समस्या म कोनो ध्यान नइ दिहिस। फेर अब वर्तमान म नवा कलेक्टर के आए ले हमन ल उम्मीद हवय कि जो हमर समस्या ल समझही अउ जल्द से जल्द गांव के शराब दुकान ल बंद कराही, काबर कि शराब दुकान खोले ले हम महिला मन के घर ले निकलना मुश्किल हो गे। फिलहाल अब नवा कलेक्टर के पास आवेदन देहे के बाद ये देखे वाला बात होही कि कब तक इमन के समस्या हल हो पाही। हम ए दारू भट्टी के विरोध म खड़े हन। आज एक डेढ़ महीना हो गे, तो ओला बंद करवाए बर हमन। कहाँ में हे दारू भट्टी है गांव के? बाहर म रोड, बीच में म रोड म हे। तो आप मन का चाहत हो, दारू भट्टी ला बंद कराना? बंद कराना हे करके। एकर शिकायत अउ कहूँ मेर करे रहे एकर पहिली आप मन? यहीच करे हन, चारों जगह कार्यालय, यहाँ कलेक्ट्रेट म करे हन। पहले भी कर चुके हैं? हाँ, पहले के एक, 28 फरवरी से। लेकिन अभी तक कोई कार्रवाई नहीं अभी तक के कोई कार्रवाई नहीं होय। तो वही कार्रवाई लेकर के फिर आए? फिर आए हन। का चाहत हो आप मन, एक महिला मन पूरा अभी गांव-गांव में समूह बनाए हैं और महिला मन चाहत हे कि हर जगह की दारू भट्टी बंद कर दिया जाए, तो आप मन का चाहत हो? हमू मन सब जगह के बंद हो जाए कहत हन, हमर कापन ग्राम पंचायत के है।